गामा के ठाठ यूट्यूब चैनल पर आप सभी का तहे दिल से स्वागत है। तो आज फिर आए हैं भाई हम एक सच्ची घटना को लेकर के। हमने कहीं पर ये सुनी थी और हम आप सभी को यूट्यूब पर शेयर करेंगे। आपको ये हमारी घटना कैसी लगी, कैसी नहीं, कमेंट में लिख के दिखाइयो। धरती पे दुनिया में सब कुछ है, अगर माने तो है, अगर नहीं माने तो भाई कुछ नहीं। तो एक बार तो भाई एक परिवार में एक बेटा, एक माँ, एक बाप और एक बेटी, यो परिवार था। तो बेटी होगी स्याणी, बड़े लाड चाया तै पाली थी और पढ़ाई लिखाई में बहुत होशियार थी। बेटी होगी जवान, तो इब न्यू कह दिया करें, म्हारे कैसे भी कह दे के भाई कोई छोरा बताइयो, छोरी स्याणी हो रही है। तो छोरा बता दिया, छोरा सुंदर था, अच्छा सुशील स्वभाव का और कंपनी में नौकरी करे था। छोरा बता दिया किसे ने और वो रिश्ता तय हो गया। दोनों की जोड़ी बढ़िया मिल गई, बालका के विचार भी बढ़िया मिल रहे थे उनमें। तो उनका ब्याह शादी कर दिया, कर दिया तो भाई उनके है ना दोनों का खूब प्रेम था। तो वो छोरा कंपनी में लाग रहा था, सासू ने सोची कि भाई ल्या बहू ने गैल घाल दूँ, छोरे ने रोटियां का आराम हो जाएगा। आड़े के करेगी एकली, छोरा कई दिन में आवे है, ले घाल दूँ हूँ। लाड प्यारा की बहू थी, लाड प्यारा का बेटा था, घाल दिए। तो कंपनी में छोरा ना ड्यूटी करण जाता और वो अपना घर का काम संभालती, सरकारी क्वार्टर मिल रहा था कंपनी की तरफ ते। अच्छा। मौज मस्ती ते रहा करते, खूब प्यार ते। तो एक दिन उनने के सोची, अक दोनों है ना घूमण चले गए। और उस दिन वो छोरा न्यू बोल्या, आज तो है ना कविता, बाहर खाना खा के आवांगे किते। बोली, जी ठीक सै, आपकी जैसी मर्जी, आप कहोगे वैसे ठीक है। तो किते बाहर खाना खाण ताई है ना, वो एक किते मतलब कोई रेस्टोरेंट में गए, किते कोई फंक्शन था, हमने इन बातां का नहीं बेरा। तो उसमें है ना खाना खाकर वे आण लाग रहे थे अपनी गाड़ी में। तो भाई उनकी गाड़ी का है ना साइड मार गई एक गाड़ी, और वो छोरे का है ना चोट आ गई। अच्छा, जिसी वा भाज के नीचे उतरी, न्यू बोली, आप ठीक हो जी? अक हाँ, मैं ठीक हूँ। मेरे बोली, किते लाग गई तो नहीं? अक ना, मेरा किते ना लाग रही। अच्छा, उसकी आत्मा बोले उस छोरे की, और वो शरीर है ना, वो तो नीचे पड़ गया, वो तो बाद में बेरा पाटेगी, देखी कहानी थी वो। वो छोरा तो है ना, मतलब शरीर था, और उसने है ना कति खड़्या का खड़्या दिखे वो। अक भाई ठीक सै, तो फिर चाल पड़े, चाल पड़े तो वा आत्माएं चाल पड़ी। और तो घरा जाके और वो छोरा ना वा रोटी पानी के मैं बनाती, तो न्यू कहती, जी खाना खा लो, तड़के टिप्पन लगाती, झोला झाला तैयार करती, उसकी ड्रेस देती, तो वो बुझा बुझा रहने लग गया। न्यू बोली, के बात, आप तो बड़े खुश रहा करते, इस तरह क्यों रहो हो, के हो गया आपके? न्यू बोले, ना कुछ ना, मैं है ना कंपनी में खाना खा लूँगा और कविता तू दुखी मत हो। अच्छा। और ते चल्या जाता, सांझ ने आता तो खाना रखती, वो खाना ना खाता, खाने ने न्यू का न्यू ठा लेती। बोली, के बात है? फिर वो कंपनी में गया है ना, कंपनी का जो बॉस था उसने उसके घरा है ना चौकीदार भेजा कि भाई वो ड्यूटी पे क्यों नहीं आता? अच्छा। कोई मैसेज नहीं दिया और आमता नहीं, के बात है? भाई उसके घरा जाके और बेरा लेकर आओ, बीमार बीमूर तो नहीं है। उसके घरा चौकीदार आया तो उसने दरवाजा खटखटाया, वा लुगाई है ना लिकड़ी भीतर ते, बोले, आपका आदमी है ना कहाँ पर है? बोले, वो तो ड्यूटी जा रहा है। अक ड्यूटी तो नहीं जा रहा, मेरे बॉस ने भेजा मेरे को। बोला, ना, वो तो ड्यूटी जा रहा है। अक अच्छा, उसने जाकर बॉस ताई बता दी चौकीदार ने। दो चार दिन ताई फेर देख्या, फेर आया। बोले, भाई तम इब कहे ना इसे टाइम पर जाइयो, जब ड्यूटी पर तो जान का टाइम होगा और वो घरा पावे। तो वो इसे टाइम पर आया चौकीदार, तो उसकी औरत ने है ना भाई दरवाजा खोल दिया और न्यू बोले, बोले जी आपका जो घर आला हो कित है? बोले, जी यो बैठ्या। अक अंदर आ जाओ और देख लियो। अब कित सी है, मन्ने तो ना दिखता, वो चौकीदार ने तो दिखे नहीं। अच्छा। और उस लुगाई ने दिखे, क्यों प्रेम इतना उनका, उसने दिखे। बोले, जी ये बैठे रे सामने है ना, बेड के ऊपर बैठे और सारा बोलते और बतलाते, वो आत्मा है ना उसकी साथ रह गई। और भाई शरीर है ना वो रह गया था उड़े, आत्मा का प्रेम में इतना था उनका। फिर उसने सोची, बोले, कित सै, मन्ने तो ना दिखता। बोले, यो बैठे, आप तो हद कर रहे हो, कमाल कर दिया जी आपने, मेरे हस्बैंड तो ये बैठे। बोले, ना, कोई ना। न्यू देखते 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 उननै ना फेर जाके बता दी चौकीदार नै, बोल्या जी उसकी घरआली तो न्यू बोली यो बैठ्या अर मन्नै तो कितै दिख्या ए कोन्या, अर उसनै दिखै है, के बात सै, के मामला है? बोल्या भाई उसका ना नाम काट द्यो, वो ना आवै। कंपनी म्ह तै भाई उसका नाम काट दिया अर भाई वो मकान खाली करवा लिया। अक भाई लिकड़ो, बेचारी नै अपणा सामान पैक कर लिया जो था वो। अर फेर उसका आदमी है ना न्यू बोल्या चाल, किसे दूसरी जगह रवांगे, तो वो इसी जगह ले गया जित कती सुनसान, कोई बस्ती ए ना थी, अर एक मकान खाली पड़्या था, उसमें चले गए। बोल्या देख, आपां ना आड़ै रवांगे, ना तो म्हारा आड़ै किराया लागै अर ना हमनै कोई परेशान करै, अर इस मकान में ना कती अपणा आराम तै रवांगे। अक अच्छा भाई, वो है अपणा सामान सेट कर लिया अर अपणे काम में ना लाग गए। बोली जी आपकी तो नौकरी भी छूट गई अर गुजारा क्यूकर चालेगा? बोल्या के बताऊं, अर तो वा पढ़ी लिखी थी, पास में है ना कोई स्कूल था थोड़ी बहुत दूर पे। न्यू बोली जी मैं पढ़ी लिखी तो सूं ए, न्यू है कि आपनै इतना काम धंधा ना मिलता, इतना है ना मैं इस स्कूल में पढ़ा ल्यूँ हूँ, अपणा खर्चा चला लेंगे। बोल्या ठीक सै। स्कूल में चली गई। एक दिन है ना स्कूल में जा रही थी तो उसके सासू ससुरा का फोन आ गया। न्यू बोले बेटी कई दिन हो गए मिले, अर मेरे बेटा की तो नौकरी है, एब्सेंट लागेगी, अर हम आवां हां अर फलाणी फलाणी रेल में आवां हां अर हमनै तम आगै है ना लेण आ जाइयो। उसनै आके अपणे आदमी तै बता दी, बोले आज तो मम्मी पापा का फोन आया था अर वे आवैंगे अर आपनै ना लेण जाणा पड़ेगा स्टेशन पे। बोल्या मैं तो ना जाऊँ। बोली क्यूँ? अक मैं ना जाऊँ। वा चली गई बेबे खुद। न्यू बोली ठीक सै जी, आप ना जाओगे तो मन्नै तो ल्याणे पड़ेंगे। तो वो ठीक सै, वो लेके अर अपणे सासू ससुरा नै ले आई। तो आके न्यू देखे, बोल्या ए मेरा बेटा, बोल्या आया ना, वो जिस टाइम पे आया करता ना, वे घर में बैठे 4-5 दिन के सासू ससुरे के, उस छोरे के माँ बाप, अर वो घर में आवे ना। अच्छा। घर में आवे ना वो। वो तो आओ। हाँ, वो तो आवे। इब आत्मा थी, इब दूसरे नै के आत्मा दिखे थी, उस बहू नै दिखे थी, क्यों प्रेम इतना उनका। कदे लड़ाई ना बड़ाई ना, अर इतना गहरो दोनों का विचार मिल रे। बोले ये आया कोन्या, के बताऊं माँ, आणा था, आज तो 2 दिन हो गए, आज 4 दिन हो गए, आज 5 दिन हो गए, बोले आया ए कोन्या। और तो फिर न्यू करके उननै फिर है ना गुमशुदा की रिपोर्ट लिखवा दी तो उसमें थाने में। अक भाई न्यू न्यू है ना, इस तारीख तै ना म्हारा बेटा लापता है, और वो कित गया और कित ना गया, वो भगवान नै जाणै है। अक कित ढूंढां। तो उननै है ना भाई रिपोर्ट, बोल्या एक बार ना थाने में आप है ना शुरू तै लेकर आखर तक की उसकी कहाणी बताओ भाई, के मामला है, के है, उस टाइम तै उस हिसाब तै हम उसकी तलाश करांगे। उस बहू नै बताई, बोल्या जी मैं साथ आ रही थी और हम उसमें कंपनी के मकान में रहा करते, कंपनी में नौकरी करया करता। और एक दिन है ना वे न्यू बोले के वो होटल में खाणा खावांगे बाहर कितै, और आज घरां ना खावां, हम होटल में तै खाणा खाकर आते आते है ना म्हारा एक गाड़ी साइड मार गई। और बोल्या उसकै है ना थोड़ी बहुत चोट आई, चोट भी ज़्यादा ना आई, मन्नै बूझी वे कि बिल्कुल सही। और बात करे थे मेरे तै, बोल्या वा जगह बता सके तू कुण सी थी? बोली हाँ। उननै जाके पुलिस आल्यां नै ना वा जगह देखी, उड़ै इतना भयानक एक्सीडेंट हो रहा था पहले भी, अक उड़ै कोई चेटक था, हाँ। चेटक था उड़ै। और तो उननै जाकर न्यू देखी, अक वा तो है ना डेड बॉडी तो है ना आज भी पड़ी सै। पुलिस नै वा डेड बॉडी ठाई और उसकी आत्मा उस छोरी की गैल रहवै, अपणी घरआली की। उसका दाह संस्कार करया, बोल्या हमनै तै है ना, आड़े तै है ना, या लाश है ना ठा के, और कोई ना है इसका वाली वारिस मिल्या ना, हमनै तै या थाने में है ना इसकी वो करे है दाह संस्कार, कोई इसका वारिस पाया है कोन्या। अक अच्छा, बोल्या हाँ हमनै दाह संस्कार कर दिया इसका। और तै फिर लेकर अपणे सासू ससुरा नै है ना घरां आगी। फेर बेबे न्यू कहा कर माँ बाप का अर बीरबानी का मन के मान्या करे। अक भाई जब वो इस तरह एक्सीडेंट होया है, उसकी आत्मा की शांति ताई है ना, किते बूझांगे, अक वो मन्नै दिखे और परिवार नै किसे नै भी नहीं दिखता, के बात है। उननै किते बढ़िया से है ना, किसे पंडित तै है ना, किसे ज्योतिषी तै बूझी कि भाई इस तरह एक्सीडेंट होया था और न्यू न्यू, फिर उननै है ना कोई उपाय बताया है और फिर उसका उपाय करके और जब उसकी आत्मा नै शांति मिली है और जब वे है ना बेचारी अपणे सासू ससुरा की सेवा, न्यू बोली मेरा तो पति वो ए था, मैं ना तो किते ब्याह करवाऊँ, ना किते दूसरा घर बसाऊँ, ना किते जाऊँ, मैं अपने सासू ससुरे की माँ बाप समझकर सेवा करूँगी। वो बालक नहीं हुए। बालक कोन्या थे, ना बालक ना चीलक, थोड़े 3 महीने भीतर तो यो खेल हो लिया, कि मैं भी ना होया था। बोली, मेरे तो है ना कर्म में न्यूए लिखी थी, अक भाई मेरे कर्म में है ना पति का प्यार था कोन्या, और मैं तो है ना अपने सासू ससुरा की सेवा करूँगी, और ना मैं दूसरा घर बसाऊँ। मेरे तो ये भगवान है, ये मेरे पति परमेश्वर है, ये मेरे माँ बाप है, ये सासू ससुरे हैं। तो बाहणो, धरती पे है ना सब कुछ है, माने तो सब कुछ है, ना माने तो भाई कुछ भी कोन्या। तो या भी देखो, अक उसने अपनी, देखते देखते है ना उस आत्मा ने है ना उसका साथ दिया और उसकी साथ रही, और दूसरे ने वा दिखे नहीं। तो न्यू कहा करें, धरती के ऊपर सब कुछ है, जब माने तो दे और नहीं माने तो धरती का ले। तो म्हारी कहाणी बाहणो तमने किसी लागी, किसी ना, सारी पूरी ने सुन के और कमेंट में लिखियो। देख, न्यू मन्ने भी नहीं बेरा अक भाई कित की है या हकीकत, लेकिन बणी ओड़ हकीकत है। अर मन्ने किते सुनी, मन्ने आप ताईं या शेयर कर दी। तो आप भी आगे शेयर करियो और लाइक करियो, सब्सक्राइब करियो और कमेंट में लिख के दिखाइयो भाई, तमने या किसी लागी। राम राम भाई सारे बाड़ी बाणा।